यो हाली। अरे कुण जाणे मारा श्याम प्रभु री लीला न्यारी रे। ए कुण जाणे मारा श्याम धणी री लीला न्यारी रे। चार भुजा रो नाथ सांवरो बण गयो हाली रे। मारे तीन लोकी रो नाथ भगत रे बण गयो हाली रे। जय हो। देखिए, आगे आगे तो एड़ा भगत भी है, जो भगवान ने भी हागड़ी पर राखिया। भगवान ने घरे हागड़ी राखिया रे, भगवान ने के मारे पुनारिया रे मांय जाके देख लो, धनजी जाट है, रूपजी जाट है, माली लखमाराम जी महाराज, बक्सो जी खाती। हमें देख लो, धनजी महाराज जागण में जाता जे चार भुजा नाथ ने कहता जे ठाकुर जी महाराज आज तो जागण है, मने तो जाणो पड़ेला। अब मारू खेतर है जको थाने हाजा राखणी है, बाकी मारे देख लो, मारो श्याम प्रभु, मारो श्याम धणी, मारो श्याम धणी आवे उण भगत री खाना पूर्ति करता। लखमो जी री जगह मारो सांवरो लखमा जी रो रूप करे, कोने कोजा पावता, दूधी पावता, टमाटर ही तोड़ता। और रूप जी जाट है, धनजी जाटो रे भी बठे आवे मारो सांवरो। तो कवि बड़े सुंदर भावों के साथ में भक्तमाल लिखी है कि हे प्रभु, अरे 100 बीघा रो खेत जाट रे, 50 बीघा में खेती रे। अरे 100 बीघा रो खेत जाट रे, 50 बीघा में खेती रे। अरे आधा महीने गेहूं सणा, आधा में धाणा मेथी रे। अरे आधा महीने गेहूं सणा, आधा में धाणा मेथी रे। अरे बिना बाड़ रो बाड़ भगत रे, बिना बाड़ रो खेत भगत रे, राम रखवाली रे, सांवरा राम रखवाली रे। चार भुजा रो नाथ सांवरो बण गयो हाली रे। अरे तीन लोकी रो नाथ भगत रे, रे गयो हाली रे। रे गयो हाली, रे गयो हाली, खबे कोदाली रे। रे गयो हाली, रे गयो हाली, खबे कोदाली रे। चार भुजा रो नाथ सांवरो बण गयो हाली रे। अरे तीन लोकी रो नाथ भगत रे, रे गयो हाली रे। अब अरे भूरी भूरी भैंस छलकणी, अरे दो साली दो नारिया रे। अरे भूरी भूरी भैंस छलकणी, दो साली दो नारिया रे। अरे बना बाड़ रो वाड़ो भगत रे, भोंदे न्यारा न्यारा रे। अरे बिना बाड़ रो वाड़ो भगत रे, भोंदे न्यारा न्यारा रे। अरे आवे सोर जब ऊबा दीसे, आवे सोर जब ऊबा दीसे, जावे हाली रे, सांवरा जावे गुजारो नाथ सांवरो बण गयो आली रे। तीन लोकी रो नाथ भगत रे वे गयो आली रे। और पण भगवान रे प्रति वण भगत ने इत्यो विश्वास है, क्योंकि संसार में हेंगों मोटो है नी, वो है वसवा। और विश्वास री खेती है। अबे भी भगवान रे बठे जाओ न, भगवान ने जोत करे पी, भगवान रे मंदिर में गया रे बहुत ही बड़ा भाव रे साथे भगवान ने विनंती करो कि हे प्रभु, मारे हर बात रो आनंद वेजो। अगर मन रे मांय बसवा है कि मारे आनंद वेला, तो 100 टका आनंद वेई, हर प्रकार की कृपा वेई। अब मन रे मांय वसवा नी है, भगवान रे बठे जान फालतू पगोतिया तोड़ो रिया तो कोई मतलब नी है, क्योंकि विश्वास चारण समाज रे मांय बहुत ही ओजस्वी संत विया ईश्वरदान जी बापजी, वणे लिखियो रे, अलख भरोसे ऊकळे आदण ईश्वरदास। ईश्वरदान जी बापजी एक बार कठेई पैदल पैदल जाता था, कोई कच्छ हर को रण आयो न बापजी रे मन रे मांय हिमाड़ो आयो गांव रो न बापजी रे मन रे मांय थोड़ी भूख री शंका हुई। बापजी गांव रे बारणे कोई बढ़िया खेतर देखे, पर मारग रे पाखती खेतर देखे, खेतर में बैठा, बढ़िया दो ढळा लाया, ढळा लावे वणो चूल्हो बणायो, तीन ढळा मोरे पान वणो चूल्हो बणायो। और वणो चूल्हो बणाया रे बाद माथे टोपियो मेलियो, मांय पाणी घालियो। जतरे कन तो वठी गयो कोई भाई निकलतो तो अतरो पाणी टोपिया में हमावे कोनी। अबे वठी वेन कोई भाई निकलतो तो, अब निकलते निकलते भाई पण महाराज ने पूछ्यो, रे बापजी कांई करो रिया हो? जे ईश्वरदान जी बापजी कियो कि मारे खीचड़ी बणे री है। अब वो भाई जायन वण टोपिया रे मांय दाता देखे तो कोरो पाणी उकळे रियो है। पण भाई है जको महाराज ने पूछ्यो, रे महाराज कूड़ कांई बोलो, मांय तो कोरो पाणी उकळे रियो है। वणे कियो पाणी कोनी ना, खीचड़ी बणे री है। अब वो भाई बैठो, काठो वेन वणी जगह माथे बैठो के महाराज देख वणे कीकर खीचड़ी बणावे, मूं ई देखे ने जाऊं। जतरे कन तो गांव रे मांय कोई बीजो भाई जातो तो, वणे पूछ्यो, रे बापजी कांई करो? के भाई मारे खीचड़ी बणे री है। वो भाई कोई गांव रे मांयती राशन रो हेमोन लेन जातो तो वणे जाते जाते विचार कीधो कि महाराज कोई भोली मूर्ति है, एक एक किराणा रो हेमोन तो जको झट पोटको खोले पो मांयती मूंगों री दाल ती एक मुट्ठी भरे बीने दे वण टोपिया रे मांय। ने वण बीजोड़े आदमी ने कियो कि भाळ खीचड़ी बणी के नी बणी? क्योंकि मने वण भगवान के प्रति विश्वास है। अरे अलख भरोसे ऊकळे आदण ईश्वरदास, अरे ऊकळिया में ओरसी मारो बड़ो भगत विश्वास। अगर भगवान रे प्रति वसवा है नी तो भगवान आपणो भलो करेला, अणमें कोई कमी नी है। बाकी अपन वसवा कम है दाता। देखजो कई वगत अबे ठाकुर जी रे मंदिर में जाओ, कई वगत अबे ठाकुर जी रे मंदिर में जाओ नी, जे बढ़िया ती बढ़िया फूलों रो हार लेन जाओ, माळियो रे वठे जाओ न, और कहो कि भाई मने बढ़िया वाळो हार दे। अगर माळियो रे सोरे अपन 20 रुपये वाळो हार परो दीधो वे तो मने पाछो दियो के 20 वाळो मती दे, मने 50 रुपये वाळो दे, ताकि मारा ठाकुर जी महाराज झट राजी वे। हमें वो 50 रुपये रो हार लेन जाए, बाकी कवि जीवन जोशी बतावे रे बेटी रे बाप, भगवान वरे फूलड़ो ती राजी थोड़ी वेवा रा है। देख लो, बारणे रे मांय नीबड़ो ऊभो, थे 12 महीना बाल्टी भरे भरे पाणी पावो, पण नीबड़ा रे एक नवो पोन नी आवेला परेती। 12 महीनों तक बाल्टी बाल्टी पाणी परो नोगियो वे नी, तो एक पोन नवो नी आवे। बाकी देख लो, मारे इंद्र भगवान री कृपा है, वरसाद री चार सोटो पड़तो टेम है, कतरा भी पुराणा ती पुराणो नीबड़ो वे नी, तो वणी नवी कूपळ फूटे। क्योंकि आ जतरी भी वनस्पति है नी, आ सब भगवान री माया है। जतरी भी वनस्पति भगवान री माया है। अगर भगवान सावे तो हारी हूकी परी करे, ने भगवान सावे तो हारी लीली परी करे। और भगवान रे वनस्पति रा फूल तोड़ो, वणी अबे माळा बणावो और लेगेन पाछी भगवान ने पेरावो, अबे नवो री तेरे कोई करो रिया, अणमें ओपणो कोई है? तो भगवान रो माल है, तेरा तुझको अर्पण, भगवान रो पाछो भगवान ने दियो, ओपे कोई कीधो अणमें? क्योंकि संपो मरवो केवड़ो जंबे री ने जाए। अरे दन दूणा फूल बमणा फूल रिया वनराय। अरे तलक तुलसी सिर पे ओढ़ो कैसी होरम लीजिए। अगर नहीं जाणे हरियात मंत्र थारो राम नहीं रीझिए। क्योंकि राम जी ने तो राजी करना बड़ा मुश्किल है। कोई कोई देखजो भगवान ने पाणी चढ़ावे, जल चढ़ावे। हावण महीना रे मांय महादेव जी रो तो ओटो बंद, गाबा ई नी हूकवा दिए डोकरा रा। हैंग पूरो महीनो गाबा भीना रा भीना राखे। बाकी देख लो आज का टेम रे मांय कोई तो वेड़ा परा हूकोणा है, कोई वेड़ो रे मांय 24 कलाक रो पाणी है। बाकी जण टेम रे म्हारो इंद्र भगवान बारे मेघ माला लेन वरवा ढूके, अरे थळ जठे तो कर दे वाळा और वाळा जठे कर दे थळ, और भगवान रो पाणी लेके पाछो होबे भगवान ने चढ़ावो भाई। कतरा कुआ, कतरा झरना, मीन बारे मेघ, एक झारी जल भरी कैसा मंजन कीजिए, अगर नहीं जाणे हरियाद मंत्र थारो राम नहीं रीझिए। पण जीवन जोशी कह के राम जी राजी वे, एक ही तत्ती, एक ही जिभिया। जण टेम रा भगवान रे मंदिर में जाए, भगवान ने विनंती करवा जाए, एक हाचा मन थी परमात्मा ने याद कर, म्हारो साहिबो थारी अर्जी जरूर स्वीकार करेला भाई। हमें अबे तो देखजो भगवान रे मंदिर में जाओ नी, भगवान रे धके 5 रुपया भेंट करो दाता। ठाकुर जी मंदिर में गया वे तो 5 रुपया भेंट करे पान पछे आंखियों करो बंद, आंखियों बंद करे पण ठाकुर जी ने 50 रुपया रो काम बतावो। हमें ठाकुर जी तो 45 रुपया माइनस में जाय रिया है। कणी 50 रुपया भेंट परा कीधा वे तो 500 रुपया रो काम बतावो। ने कणी 5100 री रसीद भी कटाई वे तो की 12 महीनों री। ठाकुर जी महाराज है के मांगे, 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 बे ठाकुर जी को करे। हमें भाव ही एड़ो है। प्रत्यक्ष रे आगे प्रमाण नी कोई जरूरत। अपणे सुमेरपुर जाका माजी, हाईवे माथे जाका माजी बैठा, खालसा री बस आवे ने के वण जगह माथे बस ऊभी राखे, ने के वे महाराज डमरू बजावता बजावता आवे, वो पियरो सिक्को रो डब्बो चारी पाड़े फरे। एक बाई विचार कीधो, झट पाकेट में थी 5 रुपया काढ़ियो, भाळियो के महाराज तो वळाके कोनी है। हमें डोकरी है जको बस में बैठी बैठी 5 रुपया फेंकिया, जको जायन सीधा माताजी रे केवड़ा में लागा। वांती हाथ जोड़न वा लुगाई के, ए मारी माँ भलो करजे। अब माताजी रे तो भलो करवा रो मार्ग ही कोनी, बे कीकर भलो करेला? क्योंकि भाव कवि बतावे रे, एक ही तत्ती एक ही जिभिया लावे लोळो लीजिए। अरे जीवन जोशी यूं भणे मारो रोम हासा मन ती रीझिए। जणा मन हकरो है नी, साफ दिल ती भगवान ने विनंती करे नी, वणोरी अर्जी मारो परमात्मा स्वीकार करे। तो जो भक्तमाल हाले रिया है, वे भगत भी एड़ा हेता, हाचा मनु परमात्मा रे नाम रो सिमरण करता। तो लिखे, अरे जाट जाटणी निरभै सोवे, सोवे सोरा सोरी रे। अरे आप सावरो खड़ो पेरा पर कीकर होवे सोरी रे। अरे आवे सोर जब चक्कर काटे, आवे सोर जब चक्कर काटे, देवे गाळी रे, सावरा देवे गाळी रे। चार भुजा रो नाथ सावरो बण गयो हाळी रे। तीन लोकी रो नाथ भगत रे बण गयो हाळी रे। जय हो। अरे बाजरी रो, देखो वण भगत रे मजा, बाजरी रो होगरो, पाछो हाथे सलाद भी तैयार। अपणे तो कदी बगैर सलाद री रोटी परी खाऊं, बाकी भगत हाथे रो हाथे बटको भरे। अरे बाजरी रो राम सोगरो ऊपर घी रो लचको रे। ए पालक री तरकारी साथ भरे मूली रे बटको रे। ए पालक री तरकारी साथे भरे मूली रे बटको रे। अरे काट चास रो करे कलेवो, काट चास रो करे कलेवो, भर भर थाली रे, सावरा भर भर थाली रे। चार भुजा रो नाथ सावरो बण गयो हाळी रे। तीन लोकी रो नाथ भगत रे बण गयो हाळी रे। सोहन लाल लोहाकर गावे, हरि भगत करे आवे रे। ए सोहन लाल लोहाकर गावे, हरि भगता करे आवे रे। अरे धाबलिया रे ओड़े बैठ मारो श्याम खीचड़ो खावे रे। अरे धाबलिया रे ओड़े बैठ मारो श्याम खीचड़ो खावे रे। और उन भक्तों रा वंदन करता हुआ, अरे भगता रे संग नाचे गावे, भगता रे संग नाचे गावे, दे दे ताली रे। एक बार उठाए दोनों हाथ, बोलो चार भुजानाथ की। अरे दे दे ताली रे, सांवरो दे दे ताली रे। चार भुजा रो नाथ सांवरो बन गयो हाली। तीन लोकी रो नाथ भगत रे बन गयो हाली रे। अरे चार भुजा रो नाथ सांवरो बन गयो हाली रे। तीन लोकी रो नाथ भगत।